धुरंधर भैया केतनो दिमाग लगा लो, केतनो पापड़ बेल लो, लेकिन जौन चाहत रहनु उ होई ना। ग्लोबल म्यूजिक चार्ट में रैंक करता गाना, जनत रह तहरे गाना के साथे रिलीज भई रहे। और सबसे पहले तो एगो हमार भाई बहुत अच्छा कमेंट कैले बड़न, जेकर नाम बा क्रेजी अंकित गुप्ता। और उ कहे के चाहत रहन, हम वीडियो के माध्यम से बताओ तनी, उ कहे के चाहत रहन अगर बॉलीवुड के पास गुरूर है तो भोजपुरी के पास कोहिनूर है, जिनका नाम है पवन सिंह। तो लव यू भाई। बाकी धुरंधर भैया पावल जा, बैक टू द टॉपिक। हमार धुरंधर भैया चलन की पूरा मतलब पापड़ बेल के, आटा सान के, चाहे दाल भात एके में मिला के केहूँगा रैंक कर जाई, काहे से कि डूबा रहन, लेकिन अभी तक ले कुछ ना बनैलन। आ देख दू गो गाना रिकॉर्ड बनैलस, ठीक बा। अब पियर फराक वाली ग्लोबल चार्ट में, ग्लोबल म्यूजिक चार्ट बा ओइमे रैंक करता आ 1.2 मिलियन रील बन गईल बा, जौन एगो अपने आप में बड़का उपलब्धि बा। आई जौन धुरंधर भैया कैला नु गाना ब्लॉक दुका सब धरल के धरल रह गईल। आ अगर यही चलत रहला, पवन सिंह के साथे विवाद ना भइल तो धुरंधर भैया के बीत जाई नाम निशान। कैसे कि मार्केट में के बाजता, अगर रउरा लोग के जाने के बा कि हमरा एरिया में मार्केट में के बाजता तो कमेंट करी लो, हम जाके लोग से पूछे के बाजता, ठीक बा। कमेंट करवा लो, तबे कमेंट कर लो वीडियो पर। अगर लाइक के मामला में 2000 लाइक आ जाइनू तो पक्का कहतनी कि हम जाके थी लोग से पूछम कि के बाजता, सबसे ज़्यादा हमारा एरिया में के बाजता है। वैसे भी सब केहू जानत हुई कि के बाजता एरिया में, सब केहू तो कहते बा। कहीं धुरंधर भैया के हमरा सुने के नहीं मिलता, एक आध गो कहीं मिल जाला जहाँ बालो या पता बा के का कहे के चाहतनी, सब केहू समझ गई। बाकी सब केहू होशियार बा, वीडियो के लाइक दबा के कर लो अगर चाहत रहो कि पूरा हम घूम के मतलब पता लगाई कि मार्केट में के एवरेज चलता, तब पक्का दबा के लाइक कर लो। बाकी टॉप रैंक टॉप सब कुछ ऊपर वाला के हाथ में बा। और भाई के एक बार फिर से सब भाई के जे भी कमेंट करता एकदम मज़ा आ जाता कमेंट पढ़े में, सब केहू के दिल से धन्यवाद।